धर्म अगुवा चितरंजन दादा और गणेश दादा और सुकरा दादा और एंग्है छोटे छोटे लोला चोन्हा ख़द्दारिन और आयो बाबा होरमारिन एंग्है सौंसे जियन ती जय धर्मेस। एंगन एन्दा आलर चिन्हा लक्करदर। तो एंगा गे बरआ गे तनिकुन बहुत लेट मंजा, अदिगी कारण भी तेंगा लक्करदन। इन्ना एम्है गुट्टू टोली चाला नू, जब एंग्है एड़पा नू चाला झंडा बरचकी रहचा, आ बीच नू ओन्टा दाई एंग्है एड़पा बरचकी रहचा, तो आ बिजुम आद मन्नत नेचकी रहचा चाला और धर्मेस ती, तो अदिगी मन्नत पूरा मंजा। अदिगी मन्नत एन्दरा रहचा का एंगा गे हे चाला अयो धर्मेस, एंगा बाबू ख़द्द गही जरूरत रई, एंगा गे बाबू ख़द्द चिअय। तो एंग्है एड़पा नू इन्ना आशीर्वाद चाला अयो धर्मेस गही आशीर्वाद तुरु अदिगे पूरा मंजा। तो इन्ना 6 महीना मंजा ख़द्दस गही, तो आस गही मुड़न रहचा चेरो बिच्चा उल्ला, तो अइय्या मरखी मंजा। तो पद्दा मल बंचकी रहचा से ले छुतका ने मा नंजकम और इन्ना नंजकम तो 1 बच्चा केरा पद्दा कमते। तो अदिगे इन्ना लेट मंजा, तो निमन ती एन माफी चाहदन, इन्ना बहुत लेट ननर की बरचकन। और इन्ना बहुत खुशी लग्गा लगिया और बहुत खुशी लग्गो पहें। तो एंगा तो मल दव लग्गा लगी है, तो दुयो तरा जिया टंगरका, आधा जिया बखार नू और आधा जिया गुट्टू टोली चाला नू। तेका बारी असन कामन सरपोन और बखार बरोन बार के एंग्है जिया लग्गा लगिया। इन्ना नम्है चाला नू बहुत सच्चाई रई। इन्ना सोचोर तो नमा गे भटकारना गही जरूरत मल्ला। ई चाला नू नम्है चाला अयो धर्मेस गही इन्ना इन्दा शक्ति रई का नमा गे एन्दरा नेओत आरिन पूरा मनो कालो। इन्ना एंग्है गुसन ओन्टा हूँ पैसा मल रई मला। और सोचिए एंग्है गुसन पैसा मल्ला बअर की तो चाला अयो धर्मेस मला एका बारी ने एना बिजुम एंगा पैसा अर्ची। तो इन्ना बहुत सच्चाई रई, इन्ना हुरमी कुछ पूरा ननो चाला अयो धर्मेस। इन्ना बहुत सच्चाई रई नमा गे ई धरती और पहाड़ पर्वत मन्ने मास गही नमा सेवा नन्दत। अइय्या बहुत सच्चाई रई नमा गे अज्जो जो भटकारना गही जरूरत मल्ला। तो इन्ना एन बग्गे कत्था मल तेंगोन, इन्ना बेड़ा मल्ला। से ले इन्दा कत्थन तेंगर की एन मुंजा लगी रई। एंग्है सौंसे जियन ती और एंग्है छोटे छोटे ख़द्दारिन, आयो बाबा, भाई बहिन, और एंग्है लोला चोन्हा ख़द्दारिन, और एंग्है संगी जुड़ी होरमारिन एंग्है सौंसे जियन ती जय धर्मेस। जय धर्मेस, जय धर्मेस। इतना जोर से काहे आवाज निकलल है, बताइयो। 301 दिन भात ने खा रही हो से ले। हमरो घर में धर्मेस और चाला माय आय जाय रहो। आदमी घरे तो झंडा कर छाय दिखात रहो, लेकिन धर्मेस और चाला माय कह रहो। हमर स्थिति बहुत खराब रहो। स्थिति शादी होने के बाद में, 1 साल के बाद में बहुत स्थिति खराब रहो। स्थिति खराब, जब हमर बेटा कर 2 साल होलो, 2 साल कर होल कर, जब ये 2 साल होलो, ओ दिना, ओहे दिन इतना हमर तबीयत खराब हो जा रहो कि कोई नहीं कहत रहो, तू ये धरती में बाँचतो कह के। लेकिन आज धर्मेस और चाला माय कर इतना शक्ति और भक्ति कि हम ही नहीं सोच रही हो कि हम ई धरती में बाँच के और इतना राइज और दुनिया घूमबो से के हम नहीं सोचत रही हो। न कि धर्मेस और चाला माय कहत रहो, हम तो राव बोले कहियो नहीं जानत रही हो। हमर माय सामने हो, हमर माय सामने आले हो, हमर माय के कहत रही, तोय तो हिकिस कुँड़ुख़ कर, तोर बाप तो बोलत रहो, न कि तोय हमिन के उराँव बोले नहीं सिखाइस ना। हमिन के ससुराल रहते तो जोनी लेकिन कहीं के गरिया पतिन होले हमिन का कहबे, कहीं के कहत रही है। न कि लाइच धर्मेस और चाला माय, हम हॉस्पिटल में रहियो, से बेला डॉक्टर मने जवाब देलय और कहत रहे कि इसका शादी हुआ है कि नहीं, इसका शादी हुआ कि नहीं, कहत रहे हमर माय के। तो हमर माय कहत रहे का कि छोटा सा एकर बेटा है, छोटका सा हमर नाती है।